परोगुंशच मे शरीरांत मे ज्येष्ठंच मे आदिपत्यंच मे मन्नुश्च मे भामश्च मे मश्च मे बश्च मे जयमाच मे परिमाच मे भस्माच मे द्रावियाच मे रुद्रंच मे रुद्रश्च मे सत्यंच मे सत्ताच मे जगच्चाः मे धनुंच मे वसश्च मे त्वश्च मे क्रीडाच मे मोदश्च मे जातंच मे धनिष्यमानच मे सुक्तंच मे सुक्तंच मे वित्तंच मे वेद्यंच मे भूतंच मे विश्वश्च मे सुखंच मे सुपतंच मे रुद्धंच मे रुद्धिश्च मे क्लुप्तंच मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे संच मे मयश्च मे प्रियंच मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रंच मे श्रेयश्च मे वसुश्च मे यशश्च मे भगश्च मे प्रभिनंच मे यंताच मे सुगंच मे शयंच मे शूषाच मे सुदनंच मे ऊच्छ मे सोन्दुताच मे पयश्च मे रसश्च मे घृतंच मे मधुश्च मे सद्यश्च मे सफेदश्च मे वृषश्च मे वष्टश्च मे जयत्रंच मे औद्भित्तंच मे रयश्च मे रायश्च मे पुष्टंच मे पुष्टश्च मे विभुत मे प्रभुत मे भूयश्च मे पूर्णंच मे पूर्णतनश्च मे कृतश्च मे कूयवाश्च मे नंच मे क्षुश्च मे बृहयश्च मे नेवाराश्च मे अस्मात् मे मृत्तिकात् मे गर्यश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यश्च मे यश्च मे शीशञ्च मे त्रिपुश्च मे शामञ्च मे लोहञ्च मे क्तश्च मे आपश्च मे वेरदश्च मे ओषधयश्च मे कृष्णपश्चिञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पताम् वित्तञ्च मे वित्तञ्च मे भूतञ्च मे मयन्द्रश्च मे सोमश्च मयन्द्रश्च मे सविता च मयन्द्रश्च मे सरस्वते च मयन्द्रश्च मे पोषा च मयन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मयन्द्रश्च मे मित्रश्च मयन्द्रश्च मे वरुणश्च मयन्द्रश्च मे त्वष्टा च मयन्द्रश्च मे धाता च मयन्द्रश्च मे विष्णुश्च मयन्द्रश्च मे स्पुनौ च मयन्द्रश्च मे मरुतश्च मयन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे इन्द्रक्षन्द्रश्च मे ज्योश्च मयन्द्रश्च मे दशश्च मयन्द्रश्च मे मुहूर्ता च मयन्द्रश्च मे प्रजापतिश्च मयन्द्रश्च मे अगुंसश्च मे रश्मिश्च मे दाहाश्च मे दिपतिश्च मे उपागुंसश्च मे अन्तर्यामश्च मे इन्द्रवायवश्च मे मैत्रावरणश्च मे आश्विनश्च मे प्रथमस्तानश्च मे शुक्रश्च मे मन्दे च मे आग्रहिणश्च मे वैश्वदेवश्च मे बृहस्पतयश्च मे वाजेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे इत्मश्च मे बर्हिश्च मे वेदश्च मे दृष्टियाश्च मे शपदाश्च मे क्रावानश्च मे स्परवश्च मे उपशवाश्च मे दशमने च मे द्रोणगलश्च मे वायुव्यान् च मे पूदपृश्च माधवनीयश्च माग्नेहेन्द्रञ्च मे हविर्दान् च मे गृहश्च मे सदश्च मे पुराहश्च मे परुतश्च मे स्पघाकारश्च मे अग्निश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे